मंजीत। हाँ माँ। बेटी, तू इस गां धोरै ना आया कर, टक्कर टक्कर मार देगी। यो बोझ भार आला काम मैं आप कर ल्यूंगा सारा। माँ, या मेरे किते ना मारती, और गोबर तसला में घाल ले, पाछे बोझ होवेगा। इब्बे तो इसने हटाऊं ए हूँ। बेटी, उठणा बैठणा, तू न्यू देख, इस हाल में सै, आप कर ल्यूंगा, रहण दे, ल्या मन्नै दे दे। माँ, किम्मे कोनी होता, थारे तो बहम हो रहा है। माँ, मैं जाऊँ हूँ। रोटी खा ली के? हाँ, रोटी खा ली और टिफिन भी ले लिया मन्नै। ठीक सै। ठीक सै जीजी, ध्यान तै जाइयो। हाँ। भाभी, मन्नै भी कॉलेज में छोड़ दिए ना। अच्छा, ठीक सै, चाल पड़िए तू मेरे गैल, मैं छोड़ दूंगी तन्नै। जीजी, मन्नै थारे तै न्यू कही थी कि कोई इंटरव्यू लिकड़ै तो मन्नै भी बता दियो, इब्बे कोनी लिकड़ै है के? हे बेटी, रुक जा ना 2-4 महीने, हे आना स्याणा हो लेण दे। मैं भी कुकरे टेम काटूं इस बड़े घर में। ठीक कह है माँ, थोड़े दिन रुक जा, बाद में कर लिए नौकरी, बतेरा टाइम पड़्या है। ना, या तेरे तै पहला करियर बनाण नै तैयार हो रही सै। कोई ना माँ, इब लेट होण लाग रही। हाँ। चल मैं दो चल। ध्यान तै जाइयो रे। ठीक है माँ। जी सर, मेरी होगी थी सर उनसे बात, मैंने बोल दिया था। सर जी, सारी फाइल रोहित पे ही रखी है, वो आने लग रहा है मेरे पास। विक्की। फाइल आते ही मैं आपके पास आ जाऊंगा, टेंशन ना लो आप। बेटा। अभी घर पे ही हूँ सर, मैं बस रोहित का वेट कर रहा हूँ सर, वो 10 मिनट के लिए बोल रहा था। हाँ, 10 मिनट में वो आ जाता है फिर। सर जी, मेल भी करवा दी हमने, आप बेफिक्र रहो, आपको किसी चीज़ की टेंशन नहीं लेनी। हाँ, ठीक है सर, कोई नहीं। Okay, okay sir, okay, thank you sir. बाबू, कम से कम न्यू तो देख लिया करो किसका फोन आ रहा है। तो मन्नै के बेरा बेटा किसका फोन आ रहा है? देख, मैं न्यू कहूँ था। हाँ, बताओ, के कहो थे? मैं न्यू कहूँ था बेटा, देख, तू भी सेट हो गया, बोड़िया भी नौकरी लाग रही है और छोटला भाई भी नौकरी लाग रहा है, पर दो पीसे है ना, जोड़ने का काम रख, बचा के रख, क्योंकि ये किसी टाइम भी रुपये की जरूरत पड़ सके आप ही ने। बाबू, सारे सेट हो गए, सब किमे सही है, फिर क्यां खातर पैसा की जरूरत पड़ेगी? चिंता ना करो तम। अर बाबू, न्यू भी इब देखियो किमे जरूरत पड़ेगी तो एट ए टाइम हो जाएगा जुगाड़। बेटा, जरूरत का न्यू कोनी बेरा पड़ेगा किस टाइम पड़ जाया करे, पर इब तू हो रहा समझदार। देख, अपनी जिम्मेवारी समझ, घर का बड़ा बालक सै, अर इब तन्नै बेरा है, रुपया क्यां खातर चाहिए। हाँ सर जी, सर आ रहा हूँ सर, बस निकल लिया मैं, है ना। बाबू, ये बात आपां बाद में करांगे, मैं जाऊँ, लेट हो रहा हूँ, ठीक है? ठीक सै बेटा। चल भाई, बाजू बाज रहे जा, कितनी ये कह ले। हाँ, यो एक काम है। आज की छुट्टी किस खुशी में कर राखी है? खुशी में कोनी कर राखी। ये देखिए, सारे आलू और ये लहसुन प्याज, इनका नाश उठा दिया तमने। पानी कोनी गेर सको इनमें? फिर तम गेरण तो लाग रे, तमने यो ही काम है बस, ड्यूटी तो करके राजी कोना। तो एक बात बता दे मन्नै, एक दिन की छुट्टी कर ली तो कोई आफत आएगी के? इसा तू लेफ्टिनेंट कोनी लाग रहा, प्राइवेट नौकरी है या, एक दिन की छुट्टी के रुपये कटे हैं, महीने में 10 छुट्टी होवे है तेरी। 10 छुट्टियां में तो है ना, चार छुट्टी तेरी वजह तै करनी पड़े मन्नै, कदे स्यान कर दियो मेरे ऊपर है। एक बात बताओ, चार छुट्टी मेरे चक्कर में करो हो, टाल कर दो करण की, मैं तो और किसे ने बुला लूंगी मन्नै दिखा के लेके आने खातर। किसने बुलाओगी? कोई तो पावेगा घर में, के तू है बस एक? फालतू मत बोल रहा है। फालतू मत बोल। वे छह छुट्टी किसके चक्कर में करे है रे? उनकी और बता दे मन्नै बे। तेरे दिमाग में किमे फतूर बड़ रहा है के? सारे जवाब आज लेगी मेरे तै तू। फिर ये पेट में पानी घालण खातर और कोई कोनी था घर में? अरे मेरी माँ, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, मेरे पे होगी गलती, मन्नै छुट्टी कर ली। तू देख, एक तो छो मत ठाया कर, तन्नै किमे चीज चाहिए है ना, मन्नै बता दे, मैं आपे ल्याके दे दूंगा तन्नै। मन्नै तेरे तै किम्मे कोनी चाहिए, पर नू बता दे, वे दोनों धणी बीर कमाई करण का लाग रहे हैं और अपने तू एक कमाणिया है, दिन पे दिन महंगाई बढ़ती जा है, कितनी पाड़ेगा इतने खर्चे? ठीक सै तो आगे बिना बात की छुट्टी कोनी करूं, आज कर दी या होगी गलती। इब नू बता दे तू के काम आई थी उरे? किम्मे काम ना आई, मैं तो नूए बूझण आई थी कि छुट्टी क्यां खातर कर ली। ठीक सै तो जा इब तू आराम कर ले, इतनी चिड़चिड़ी रहोगी ना, ये बालक पर के असर पड़ेगा, नू बेरा तन्नै? असर तो तम ए गेर रहे हो इस पे। ल्याओ, मैं घलवा दूंगी वो पानी। मैं आप कर लूंगा, रहण दे। तू अपना जा, मैं तेरे खातर एक वा मंगाऊंगा भगवत गीता, वा पढ़्या कर अपना आराम तै। पूरे दिन उसे ली बैठी रहूंगी फिर। फोन में बतेरा ज्ञान की बात आवे आजकल, वे सुन लूंगी मैं। अरे ये फोन देख देख आंख फोड़ लेगी तेरी, मान जा किसे की। भगवत गीता सुणन की हो है, फोन ने चला के धर के सुन लूंगी। हाँ ठीक सै, तो जा तू यो काम कर ले, मैं कर लूंगा यो काम। उसके और रुपये लगाओगे 24 घंटे खर्चे ते अलावा किमे बात है कोनी। मन्नै तो यो ब्याह करके गलती कर ली। हाँ भाई, बोलो ही भाई। अरे बोलता कोनी के, सांप सूंघ गया? बाबू बोलूं के, तमने 2 मिनट में कह दी, 5 लाख रुपये थोड़े होंगे, नू थोड़ी है पेड़ के लाग रहे, ले भाई तोड़ दे दिए धरते। वो बैठा है, उसने कह दो, वो कोनी कमांदा, नौकरी वो कोनी करदा। किसने कहा है? तन्ने कहूँ और पड़ोसियां ने कहूँगा यार भाई। के बात भाई, मैं घणे कमाऊं के थारे तै? एकला कमाणिया, 27,000 रुपया मैं के के खर्चे पूरे पाड़ूं, इसने डॉक्टर के दिखाऊं अक घर का खर्चा पूरा करूं, तम दोनों कमाण लाग रे। फिर दोनों कमावां तो भाई, इसे मारी कमावां के? तो मेरे ऊपर लगाओगे तामी, अपना ही तो पूरा करते होगे। तो बात लगाण की कोनी, दोनों मिलके तो कर भी सकां हां। इब अकेला मैं कित तै एडमिशन करवा दूंगा इसका, बताइए, 5 लाख रुपये कित तै ल्याऊंगा भाई? तो फिलहाल तो मेरे धोरे भी कोनी इबे। फिलहाल तो मेरे धोरे भी कोनी, म्हारे सौ खर्चे हैं। अरे सारी बात खोल के थोड़ी बतावांगे कि हमने उठे रुपये देने पड़े हैं। के बात भाई, काहे के बालक चिलक है थारे? कितने खर्चे हैं थारे? बालक चिलक कोन तो आगे हो तो गे, या इबे अरे खत्म। चल बे! तो बाबू, इसमें चिल्लाने की क्या जरूरत है? जो बात सही है, वा ए कही है मन्ने तो। भाई, मेरे ऊपर लड़ाई ना करो थम दोनों, मैं रहण दूंगी एडमिशन करवाण ने। अरे भाई, ग्रेजुएशन तो मेरी हो ही रही है, मैं तो कोई छोटी मोटी नौकरी ही देख लूंगी। तो हमने तो तन्ने थोड़ी नाटी है, हम एडमिशन कोनी करवावां। सिर्फ या तो बात चाल रही है कि पैसे किस तरह देने हैं। या बात चल रही थारी, ये पैसे देने के तरीके हैं? थम इन तमाशा बना दोनुआं ने। अरे सब किमे लुटाया मैंने थारे ऊपर, क्यां खातर? ओहो बाबू, आप बिचाले पाड़ो हो। 45-45 हजार तनख्वाह हो है बाबू म्हारी, न्यू तो सै कोनी 2-2 लाख आती हो। सही तो कहवे है जीजी, पढ़न नै तो हम भी पढ़ सकां हां, पर न्यू कह्या करें, अपना ब्योंत देख के पढ़ाई करनी चाहिए। प्राइवेट नौकरी कर लेगी, उसते 2 रुपये घर में आवेंगे, किते बाहर थोड़ी गेर के आवे हैं। बेटी, ये छोरे नौकरी लाए जिब भी म्हारा ब्योंत कोन था, अर हमने खर्चा लाया सै, तेरे बाबू ने घास की भरोटी ताईं बेची है। अर इब छोरी का एडमिशन खातर इतना दांदा गेरण लाग रहे तम। माँ, छोड़ो इन बातां ने, तो करांगे किमे न किमे, ठीक सै। जा बेटी, कर ले काम, चिंता ना करे, इबे हम जीवां हां। आ जाओ इब आप भी। देखो जी, जो मन्ने कही है ना, मैं मेरी जबान पर खरा उतरूंगा। पर न्यू कहा करें, रिश्ता करण जाओ ना, जब घर बार देखे, तो उसे प्रकार का ब्याह करना चाहिए। पर मैं थारी है ना, हलकाई कोनी होने दूं किसी बात में भी। देखो जी, बहुत बढ़िया बात लागी आपकी, अर आप तै बात करके बेरा पाट गया, आप बहुत इज्जतदार हो। हमने किमे कोन चाहिए, बस अपनी बेटी दे दो, छोरा का घर बस जा। बस जी, मन्ने तो छोरा के सिर पर हाथ धर दिया। छोरा तो मैंने देखो अपना लिया है। इब थारी कमी है, जिस दिन आओगे छोरी ने देखण, उस दिन थामे देख लियो। बाकी फोटो थारे फोन पर आए रही। देखो जी, छोरी तो मन्ने देख ली, पर अपनाण तो आवांगे। छोरी तो आपने फोटो में देखी है जी, घर ना आओ, पढ़ रही है, लिख रही है, संस्कारां की कोई कमी कोनी छोरी में, ठीक है जी। मैं नू कहूँ हूँ, इतनी पढ़ा राखी है, जड़ै ती मेरा ब्योंत था ना, ग्रेजुएशन करवा राखी है। अगर आगे थारी इच्छा हो पढ़ाण की, तो बेशक पढ़ा लियो, नौकरी कराओ तो नौकरी करवाइयो, और घर ना राखो तो घर ना राखियो जी। ठीक सै जी, आप भी अपना घर ना सलाह कर ल्यो, और हम भी टाइम काढ़ के आ जावांगे। ठीक है जी, और घर में सलाह करने की के बात होती जी, दो छोरे हैं, जो मन्ने कह दी ना, वा मानेंगे वे। अगर मन्ने दिन कह दिया तो दिन, अगर रात कह दी तो रात। इब तो भगवान की दात है, घर में चाल रहे जी। अच्छा जी, राम राम। ठीक है। राम राम जी। आने तै पहले फोन जरूर कर दियो जी, है? हाँ जी। माँ। हाँ। तू इब तै पहले ब्याह क्यों करण लाग रही है मेरा? नौकरी लाग गया ना मन्ने इसे कै दिन होए हैं। ब्याह की बात या सै बेटा, छोरी है ना बहुत सोहनी है, परिवार भी बहुत बढ़िया है। अर इसके बाबू तै मिलके तन्ने अंदाजा लगा ए लिया होगा किसा परिवार होगा इनका। अर छोरी देख तू के सोहनी है। माँ, तन्ने लागे है या तेरी पार गेरेगी? मैं तेरे मारूंगी? मन्ने इतनी समझ सै, दुनियादारी देख राखी है, शक्ल देख के बता दूं कौन किसा है। फिर नू क्यों कहते हम देखण आवांगे? नू ए कह दे पक्का है। भाई, रीति रिवाज तो करनी पड़े है ना। फिर कद जाना है? काल चाल। इस महीने तो ना जाया जा माँ, नई नई नौकरी लागी है बे, और काम बहुत है। अच्छा, तो तू बता दे कद चलना? मैं तन्ने टाइम बता दूंगा। टाइम के, ले चलूंगा सीधा। ठीक सै तो। ठीक है, थारा फोन मैं कित लेके जाऊँ? इब तो दिमाग घूमेगा, छोरी इतनी सोहनी है। देख, इब सारे काम बढ़िया होने लग रहे हैं। 2-3 दिन और रुक जा, बाद में तन्ने और मेरे वाली कंपनी में लगवा दूंगा। जगह तो खाली हो रही है। के बात, सारा कुणबा एक कंपनी में काम करोगे? फिर के दिक्कत है? ना। दिक्कत तो मन्ने एक लागे है। क्या की? बस भाई और भाभी के नीचे काम करना पड़ेगा। श्याणा, आपां ने अपने काम पे मतलब है, घर में 2 रुपये आने चाहिए, उनके नीचे काम कर लेंगे, क्या हो गया फिर? ले आएंगे प्रदीप है। हाँ माँ। के रहा बेटा रिपोर्ट का? रवा तो क्या था बाबू रिपोर्ट में, ठीक ए है बस। बैठ जा बेटा। बताओ बाबू। अच्छा, मैं नू कहूँ था, मधु का रिश्ता पक्का करया हूँ। अच्छी बात सै। अच्छी बात तो सै। गोज करड़ी भी कर ले। हाँ, हाँ। मतलब? मतलब के भाई, छोरा लाग रहा बढ़िया नौकरी। और मैं गाड़ी की हाँ भर रहा। गाड़ी की हाँ? हाँ। कौन सी दुनिया में जीवै बाबू तू? अरे तो यार, तीन तीन कमाण लाग रहे थे हम घर में, गाड़ी देण का ब्योंत कोनी अपणा। अरे भगवान का दिया सब कुछ अपणे कने। के सै अपणे कने? मैं तो टेम्पुआं में धक्के खांदा हांडू हूँ, मोटरसाइकिल सपने में भी नसीब कोनी, विक्की आली मांग के ले जाणी पड़े एक आधी बार। अर तू गाड़ी की हाँ भर आया, हमने कदे सीट पे बैठ के कोनी देख्या। बेटा, जबान मायने रखे है, अगर छोरी उस घर में दी जाएगी ना, तो राज रचेगी। हाँ बाबू, छोरी तो राज रचेगी, हमने क्यों रोड पर लेके आवे है? तन्ने सारे काम ब्योंते बाहर के करे हैं, कोई तो एक आधा काम इसा कर ले जिसमें हम नू सोच ल्यां, हाँ बाबू ने काम ठीक करया है। अरे ऐसा क्या कर दिया तेरे बाबू ने? और वे अपने घर में कमाई दे के जावेंगे के? उनकी कमाई उनके काम आवेगी। बता, हम क्यों बोझ मरां? अरे तो धी बेटी ने सबे दिया करे हैं, एक छोरी सै, उसके के ब्याह कई बार होंगे। तो इतना भी कोनी दिया करदे अक खुद हाथ टेक के बैठ जावां। अरे तो हाथ क्यां में टेकां थारे? और? अरे धक्का टेकण लाग रहे हो, के कमी भाई थारा मैं? तो सै के, मन्ने तो बता दे बाबू। अरे ये और तो किमे खर्चा एक बात बताऊं, थामी नाट के छोरी पढ़ाणी कोनी आगे, वा टाल कर दी थी। अरे ब्याह भी नहीं, कम से कम ब्याह की सोचो उसके बारे में। तो मेरा तो ब्योंत कोनी, डॉक्टर ने 1.5 लाख रुपया खर्चा बता रख्या है, किसका बैंक पाड़ के ल्याऊं मैं? बाबू, आजकल पांच आदमी तै रिश्ता कर ले जा है, तन्ने जरूरी है कि उरे ब्याह टकवाना? तो मैं मेरी बेइज्जती कोनी करवाऊंगा मैं, आई समझ में? तड़कै लोग नू कहें, बोलण कोनी देंगे मन्ने। तू के धन्ना सेठ सा बाबू तू? धन्ना सेठ वाली क्या बात होती इसमें? तो क्यां की बेइज्जती होगी? छोरा ऊंची आवाज में बात ना करे। तू करवा बाबू, मैं कोनी करता। खड़े ले, खड़े ले। क्यों सामी मैं करवाऊं? क्यों सामी बोलो भाई तेरे तो माँ, एक बात बता, गलत के कही है मन्ने इसमें? ना, सारी ये सही थामी करने लाग रहे हो, गलत हम कमा दोनों लोग लुगाई, हमने किमे कोनी दिखेगा थारे बिना। या मेरी माँ तो कोनी बोली किमे। तेरी माँ क्या खातर बोलेगी? जिब मैं जीण लाग रहा, मेरे मरे पाछे बोल सके या? हाँ, तो म्हारी घेटी में गूठा दे दे तो। तो तेरे क्या में गूठा दे दिया? और इसको और के करण लाग रहा है? गाड़ी, घोड़े, बेरा नी के के। तो ये तो होंगी इस घर में ते। दो दो छोरे नौकरी करे हैं, तो दो छोरे नौकरी करे हैं। मैं बताऊं बाबू, मेरे दम पर मत करिए तो। पहले आज मैंने को चुप हो जा, तेरा बाप का सामी ना बोले। माँ, थप्पड़ मारे तै किमे कोनी होवे, एक लठ ले ले और वो मार सर में, एक के में काम खत्म। नू घुट घुट के मरण दे तो बांडा छूट जाएगा। अरे लठ तो तू मार ला रहा सिर में। लोग तरसे हैं कन्यादान करण खातर। तने बेरा है के? टीम बन रही है, फौजी भाई इकट्ठे हो गए, मदद एकता संगठन है, और छोरियां के कन्यादान करे, ब्याह में सामान दे 50-50 हजार का, लाख लाख रुपया का। शर्म ना आंदी तने न्यू कहंदे ने? माँ, सरकारी नौकरी लाग रहे हैं, मैं 27,000 में किसका ब्याह कर दूंगा? अरे इतनी एक है ना, तो 51,000 और पांच धोती मेरे नाम तै लिखवा दिए जा। इस तै फालतू मेरा तो ब्योंत सै कोनी माँ। अरे एक बात बता, मेरे बाबू ने सारी उम्र गाळ दी, छोरी का ब्याह के रुपये कोनी जोड़ सक्या के? के करे इसने सारी उम्र में? चल स्याणी, आ जा। ले बताऊं के करे तेरे बाबू ने? बस रुक जा स्याणी, कोई बात कोनी, बड़ला छोरा आ जाए, वो तो किमे ना किमे राह घाट काढेगा। लिकड़ रहा है राह घाट स्याणा। मेरे तो न्यू टेंशन हो रही है, पर किसे थे तो कोनी, ईब क्यूकर होगे? सुणे है के? हाँ। आ गया के पाणी? हाँ, चाल रहा है माड़ा माड़ा। हैं? माड़ा माड़ा। माड़ा माड़ा क्या, एक मोटर लगवानी पड़ेगी, जित बात बनेगी। मोटर धरवा दें तो सारे भरे जाएंगे। आ जाएगा, इतना चाहिए कोनी है। हैं? इतना ही चाहिए, सही है। पेड़ां में सारे में पानी दे देंगे स्याणी। ओह, ले भाई, ये लठ भी है नहीं, सारे गेरी रखे हैं, ठिकाने सिर नहीं धरेंगे कद्दे भी। हाँ। के कहो थे बाबू, बुलाया था? अरे पड़ूंगा रे, टूटेंगे गोड्डे भाई। हाँ, के कहूँ था भाई, कहूँ या था, वो छोरा तो पल्ला झाड़ के खड़ा हो गया, उसने हाथ ऊपर ने कर दिए हैं। क्यां का पल्ला झाड़ दिया? मैं बताऊं, उरे नै आ जा। हाँ माँ, बोल। कुर्सी बैठ जा बेटा, बैठ के बात कर लेंगे। अरे न्यूए कर लो ना, के कुर्सी बैठा है? न्यू कहूँ सूं, मधु का कर दिया रिश्ता। तो ये तो बहुत बढ़िया बात सै माँ, इसतै बढ़िया खुशी की बात क्या होगी? खुशी तो जिब सै ना, सुथरी ढाल अपनी बाहण नै घर तै ठावांगे। तो माँ, वो तो होवेगा। न्यू बता, तेरे बाबू ने जो बात कह दी, वो थारै मंजूर तो सै ना? मंजूर तो होवेगा माँ, बाबू रिश्ता करके आया तो बढ़िया ही करके आया होगा। ओहो, एक बार बात का तो बेरा पाटै, बात के है? हाँ, बताओ। तो बात सुन ले भाई, छोरा लाग रहा है नौकरी, अच्छा बढ़िया रहना सहना उनका, मतलब के बढ़िया रिश्तेदार सै। अर तेरा बाबू भरया गाड़ी की हाँ। गाड़ी? हाँ, तो फिर बाबू हाँ भर के आया है, दे देगा गाड़ी। हम कद नाटां हां। हाँ, सही कह माँ, दे देगा बाबू, और के। अरे बाबू दे देगा, मतलब के है थारा? मतलब के होता माँ, तै के सोचा है, ये मैं गाड़ी ल्याके दूँ? अरे तो थारी बाहण कोनी के, थारा कोई फर्ज कोनी बनता के उसके प्रति? तो माँ, बाहण सै तो पढ़ा दी, लिखा दी, और बड़ी कर दी, सब किमे कर दी, आगे तो आगे, और के करूँ? तमने पढ़ा दी के वा? तमने पढ़ा दी के? अक तेरी बहू ने पढ़ा दी? तो खर्चा तो लगाने लाग रहे। क्यां का खर्चा लगाने लाग रहे हो? फुल्ला का रपिये ल्याके एडमिशन दुआ था। हाँ माँ, बाबू तो तड़कै हेलीकॉप्टर की हाँ भर आओगा जाके नै। हमने भुगतना ओट रख्या है के? सोच समझ के किमे काम करे कोनी, बने हैं आड़े करोड़पति। वाए तो बात सै बाबू, मन्ने एक बात बताओ, छोटा मोटा दिमाग लगा लिया करो, एडमिशन तक के रपिये कोनी हो रहे, गाड़ी की हाँ भर के आए हो, क्यां खातर भर के आए? अरे फिर एडमिशन की टाल कर दी ना। अरे तो टाल कर दी तो माँ, याए तो बात मैं कहूँ हूँ, जब अपने 3 लाख रुपए एडमिशन खातर कोनी थे, 5 लाख रुपए जो भी लागने थे, तो गाड़ी 10 लाख 15 लाख की कित तै दे दोगे? छोरी घर तै कोनी ठाणी के थामने? तो छोरी ठाणी है तो उसका पर था होगा, गाड़ी में थोड़ी जरूरी सै भेजनी। भाई, जब रिश्ता करके आया हूँ मैं। अरे सब किमे थारे छोड़ जाऊंगा, उसका कोई हक कोनी के इस घर में? माँ, मन्ने कद कही हक कोनी? हमने कौन सा हक मांग लिया भाई? इसी बात करण लाग रही है, हमने कद कह दी कि ले यो प्लाट हमने दे दे, यो किल्ला हमने दे दे। तो थमने पूरा के करया भाई, थम अपना फर्ज? के पूरा कोनी करया माँ? बचपन तै कमाण लाग रहा हूँ, और किस तरह कमाया करे? फिर कमाया तो थारे शौक पूरे करे हैं। के शौक पूरे कर लिए मन्ने? कौन सी गाड़ी लिया मैं? कौन सी मन्ने के कर दिया बता, कौन सी मन्ने? बेलिहाज, तेरे बाप का गोड्डे पे तो धोती पाटी रही सै, और घास खोद खोद के, लोगां का दूध बेच बेच के। तो माँ, मेरी गलती सै क्या? चुप! मार ले और मार ले। एक भी शब्द नहीं। ये तो कोई बात कोनी हुई माँ, हाथ ठा के तो कोई भी चुप करा देगा। और हर माँ बाप अपना फर्ज पूरा करे है तो चार फुल्लड़ी कमावां हां ना तो मोल ना लेवां हमने। मोल का के मतलब हो गया? तो छोरी तो देनी पड़ेगी। हाँ, तो छोरी म्हारे भरोसे रख रख। तो फिर एक बात बता ना मन्ने, मोल कौन लेवै है? थारा भी किमे करया हमने? तो करे होगा, जिसा हमारा बनेगा ना, उसा हम कर देंगे। के बनेगा? कोनी। तू और लिखवा दे 51,000 रुपये। क्यों लिखवा दे 51? अरे। एक दे देंगे और क्या होगा वैसे? बता कोई मत। एक भी ना दियो। हाँ, तो फिर क्यों कहने लग रही है तू? मेरी आंखें परा हो जा। तो हम तो परे नहीं थे, न्योता देके बुलाए थे। हाँ। आ जाओ रे, बुला ले, सुन ले। अरे 12 बर रखा है ना। उरे पसीने आ रहा कमाण में। घर खर्चे। छोरी ब्याह दी के? माँ, छोरी ने ब्याह होगी तो तरीका सिर ब्याह जाया करे। मेरी बात सुन, तेरा बाप के कुर्ता धोती को लिया आज ताई? ठीक सै माँ, कोनी ल्याया ना? हाँ। हाँ, तो कोनी ल्याऊँ, बात खत्म। आ जाओ रे ने। कोई मतलब हो रहा है, जरा बाड़ा धरती जा रही है। जाओ, के हमारी छोरी आंगण में बैठी रहेगी? शनी, ना कह। आज बेरा लाग गया मैं। आज मन्ने न्यू बेरा पट गया, आज मैं बिना औलाद का हो गया। क्यों हाँ भर ग्या होता गाड़ी की? अगला ना हाथ जोड़ के न्यू कह दे, मेरे पे बेटी रोटी सै बस। बावली। के मुंह दिखाओगा अगले ने? के मुंह दिखाऊंगा? जबान दी है ना, जबान जो दे के आया हूँ, इसे के कारण आज सारा गांव राम राज इसने जाने है, सिर्फ जबान की खातर। पर मेरे इस बात का दुख सै, मैं गाड़ी देऊं चाहे ना देऊं, के बेरा मैं किसके गूंठा टेक के आऊं, पर जिस तरह ये तोड़ के फेंक के गए हैं ना, शानी, आज वो दिन याद आने लग रहे हैं, जब रोंदा है और, हैं? बाबू मन्ने या चीज चाहिए, धड़ दी लेके दी। बाबू मन्ने किताब चाहिए, धड़ दी लेके दी। बाबू फलाना छोरा इसा बैग ले रहा है, वो लेके दिया। के काम आया? देखो जी, मन्ने आप तै बहुत जरूरी बात करनी थी, ज्यांतै आप आड़े बुलाए हो। अर मैं मानू हूँ, ब्याह तै पहला इस तरह मिलना गलत है, पर मैं मजबूर हूँ। मेरे कोई फर्क ना पड़ता आप मेरे बारे में के सोचो के नहीं। किसी बात करे मधु, जमाना बहुत आगे जा लिया, अर मैं तो खुश हो रहूँ अक शादी तै पहले तू अपने दिल की बात बताण आ रही है। अगर आप इतने सीधे हो, तो दहेज के खिलाफ क्यांतै कोनी होए? आप भी औरां की ढाल लालची हो। दहेज का लालची? मैं? मन्नै किसका दहेज मांग लिया? हमनै तो आज ताईं सुथरी ढाल छोरी का हाथ मांगणा कोनी आंदा। अच्छा, तमने गाड़ी कोनी मांगी? यार, मन्नै किसने कही तेरे तै? मेरे बाबू ने बताई है। अरे तो हमने थोड़ी ना मांग्या है वो। तो किसने मांग ली? रिश्ता थारे गैल पक्का होण लाग रहा है मेरा। किसी बात करे मधु, तन्नै लागे है, तन्नै देख्या पाछे मैं गाड़ी कानी देखूंगा? हाँ, जब भी मेरा बाबू देवे है। एक तो देख या खड़ी, अर एक घर नै खड़ी है, मैं गाड़ियां का भूखा हूँ के? मन्नै नहीं बेरा थारे घर नै के खड़्या के नहीं खड़्या, पर हाँ, अगर मेरे गैल रिश्ता करना है तो एक जोड़े में स्वीकार करनी पड़ूंगी। अगर आपने मंजूर है यो रिश्ता तो आगे चलेगा, नहीं आड़े टूट जाएगा। ना ना, नू थोड़ी ना होया करे एक जोड़े में। जो जो थारे बाबू ने कह राखी ना, वो तो इब करना ही पड़ेगा। म्हारी बेइज्जती कोनी हो जाएगी? सारे किते ये बात फैल रही है। ठीक कहो आप, सब धन के लालची हो रहे हैं, सब नै अपनी इज्जत बेइज्जती दिखे है, एक मेरे बाबू नै अपनी बेटी दिखे है। ठीक है जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। फिर मैं ना समझूं? जी, मेरे बाबू की कीमत मेरी खुशियां तै घणी है, अर मेरे बाबू ने मार के मैं अपनी दुनिया नहीं बसा सकती। रांझणा वे तेरे बिना, रांझणा मैं जी ना सकां। माँ। कित गई थी? सारा टोह्या ही मैं, बटोड़ा में भी कोनी थी तू, कमली होर के गई उनके भी कोनी थी तू। माँ, मैं जा रही थी बाहर। कित? और मेरे कानी लखा, कित गई थी? आड़े गई थी माँ, बस गाम में। छोरी, ये तेरी आँख ना और किमे कहवै है? हाय, सही कहवै है, खून खून का असर तो करेगा। उन छोरे ने काला मुंह करवा दिया, इसे इसे बोल बोल के नाड़ ऊपर ठाण जोगे कोनी छोड़े। तू भी कसर ना छोड़े, कर दे काला मुंह। माँ, के कहण लाग रही है तू? लीप दे मेरे, किमे लीपणा हो। नू क्यां तै कहो तू, मन्ने क्यां में काला मुंह करवा दिया तेरा? मन्ने बता कित गई थी? मैं तेरे के कहूँ, गाल में चुकर तै लुगाई देखे। बस सारा बगड़ में पूछे ही, मधु सै के, मधु सै के। तो फिर बाहर गई तो मैं किमे गलत ही काम करण गई हूँ? अपनी बेटी पै तन्ने इतना भी भरोसा कोनी? तू गई क्यों थी? मैं मेरे बाबू ने तड़पता कोनी देख सकती, अर ना उसकी आंख्यां में आंसू। मन्ने बेरा मेरा बाबू नू कोनी कह सकता मेरे तै, अक बेटी तेरे ब्याह का मेरा ब्योंत कोनी, पर मैं तो समझूं ना सारी, मैं किस तरह झुठला दूं? अच्छा, तेरे बाबू का तो ब्याह का ब्योंत कोनी, इसका मतलब तू भाज के ब्याह कराई किसे गेल है? ए, क्यों मन्ने माटी में मिलावे है? ए, क्यों म्हारे धोळियां में धूल रलावे है? बेशरम है। माँ, मैं मर सकूं हूँ, पर भाज के ब्याह कोनी कर सकती, अर ना अपणा बाबू का मुंह पर कालख पोत सकती। मेरा बाबू मन्ने कोनी इस घर तै ठा सकता, उसकी या बात कहण की हिम्मत कोनी, पर मैं तो अगले ने नाट सकूं ना, मैं तो मना कर सकूं, मन्ने ये ब्याह कोनी करणा। अर इस प्रथा की के जरूरत है जिसमें मेरा बाबू औरां के आगे झुके, उसने हाथ फैलाणे पड़े दुनिया आगे? मन्ने इसा ब्याह कोनी करणा माँ। तो कौन सा कुआं में पड़ां हम? न्यू बता, तेरे बाबू के सिर पे पगड़ी कोनी, उसने कै दिन हो गए पगड़ी बांधे, हाथ में लिए फिरे है, और ऊपर से तू ओड़ सासण छोरी गालां मांडे। तो माँ और के करूं मैं? अपनी आंख्यां का तमाशा देखी जाऊं, हाथ पां धर के बैठी रहूं? तू मन्ने न्यू क्यों नहीं बताती, तू गई कड़े थी? मिल आई मैं उसतै, जिसके गैल तुमने मेरा रिश्ता पक्का करया है। कह आई मैं उसने, अगर मेरे गैल ब्याह करना है तो एक चुन्नी में लेके जाणी पड़ूंगी मैं, तो यो रिश्ता मन्ने मंजूर है, वरना कोनी करना मन्ने यो ब्याह। अपना रिश्ता किते और करवा लेगा। इतनी बड़ी होगी तू। और के करूं मैं? जो काम तेरा बाबू नहीं कर सक्या, वो आज तन्ने कर दिया। और जब वो ब्याहण आवैगा, तो असल में तो वो अपणे बारणे आवे कोनी। क्यों? वो इतना बड़ा आदमी और हम ठहरे गरीब। और जब ब्याहण आ गया बेटी, तो तेरा बाबू उसतै आंख मिला लेगा के? और कितना गिरवाओगे तेरे बाबू ने नीचे, और कितना गिरवाओगे? क्यों गिरेगा माँ? जब अगले का ब्योंत ए कोनी तो कड़े तै दे देगा वो गाड़ी घोड़े? तुम इस बात ने क्यां तै ना समझते? अगर कोई सच्चा इंसान होगा ना, तो वो एक जोड़ी लत्तां में मन्ने लेके जागा, वो दूसरी जोड़ी लत्ते की बात कोनी करेगा। चल भीतर हो ले। के बात होगी बेटा? बात तो के होती माँ, मधु आई थी कल। अच्छा, इसा के हो गया भाई, जो पहले ही मिलना पड़े उसने? मैं पहले मिल रहा हूँ माँ उसतै, और बहुत दिनां तै जानू हूँ। मेरे साथ कॉलेज में पढ़ा करती। तने इतनी बड़ी बात मेरे तै छुपाई, बताई भी कोनी। छुपाई के माँ, जो उसका बाबू आप तै कह गया था ना, हाँ। उनमें का कुछ ना हो सकता। वा काल नू कह थी, एक जोड़ी सूट में अगर मन्ने अपणांदे हो तो मेरे तै शादी कर लियो, नहीं मैं शादी नहीं कर सकती। या तो बहुत अच्छी बात है बेटा, और आपां ने भी किमे मांगे ही कोनी। बहुत बड़ी बात है बेटा, इसमें अपना ही मान बढ़ेगा कि छोरी ने एक जोड़ी कपड़ा में लेकर आ रहे हैं। या ही उम्मीद थी माँ, मेरे तो नू थी, कदे माँ रिश्ते की टाल नहीं करते। मैं आज कह दूंगा उसते, अक हमने कुछ ना चाहिए। हाँ, ठीक सै। ठीक है माँ। अपना ध्यान रखियो, मैं लेट हो सकूँ शाम ने। अच्छा, ले आइए। हेलो। हेलो। मैं यूं कह रहा था कि मैं आपके घर आऊंगा तो मन्ने मेरी नकचढ़ी मिलेगी? के बकवास करण लाग रहे हो? साफ साफ बोलो। यार, साफ साफ के है, शादी करनी है मन्ने, वो भी एक जोड़ी सूट में। सच में? सच में है यार, इब तेरे तै झूठ थोड़ी ना बोल सकूं हूँ। मजाक तो नहीं करो ना मेरे गेल? हाँ, मजाक तो यो मेरे गेल हो गया। फ्री फंड में बहू लेनी पड़ेगी। आपने आपकी माँ तै बात कर ली? मैंने माँ तै भी बात कर ली है, उनने भी यही कही है, अक ना म्हारी पहले कोई मांग थी और ना हमने किसी पे कुछ चाहिए। और माँ ने भी नुए कही है, अक म्हारी तो पहले या इच्छा थी, अक हम एक जोड़ी कपड़ा में बहू लेके आवां, जिसतै म्हारा मान बण्या रहे। मिल जाओगी बहू। ठीक है फिर, एक काम करिए। ये बाबू तै नू कह दिए, अक बहू एक ही जोड़ी सूट में जागी। ठीक है, मैं बताऊंगी, उनकी टेंशन दूर हो जाएगी। हाँ, एक बात और, आपके लिए सरप्राइज रख रखा था, हो सके तो मेरे ऑफिस में आ जा। आड़े बता दो के सरप्राइज है। नहीं, तू ऑफिस में आ, फिर बताऊंगा, देख। ठीक है, आऊंगी मैं। ठीक है। बाबू! ओ my God यार, सेव हो गया डाटा तेरा? हाँ। यार, ये तो बैक मार गए, इनके बैक मार गए तीनों। सारी मेहनत गई ना पानी में। 70 बार कह रखी है, एक बार सर तै शिकायत करके देख लो, कोई तो समाधान करेगा। मनीता जी, मैंने बोला था सर से, सर बोले इस मंथ में सब चेंज कर देंगे। सही है फिर तो। चलो एक काम करां, कैंटीन में चालां हां और उरे बैठ के के करांगे? और कुछ खा लेंगे थोड़ा बहुत। और हाँ, हाँ, सर का मूड बहुत बढ़िया है आज, कुछ ना कुछ सरप्राइज मिलेगा आज। क्या सिस्टम फिर क्रैश हो गया क्या? हाँ सर। कोई नहीं, थोड़ी देर में हो जाएंगे ठीक। बैठ, तू काम कर। तुम तीनों चल जाएंगे, कोई नहीं। तुम तीनों के लिए सरप्राइज है ऑफिस में, ठीक है? जाओ। आ जाओ। एक काम कर, वो मैकेनिक को बोल दे, आके एक बार चेक कर जाएगा इनको, ठीक है? जी सर, मैं बोल हाँ। और के, भगवान ने सुन ली अपनी। मधु, तू इस कुर्सी पे? हाँ, मैं। सरप्राइज लेण खातर आए हो ना? सरप्राइज मैं कोनी, सरप्राइज यो है जो मेरे हाथ में है। मतलब मधु, म्हारा प्रमोशन हो गया? हाँ, प्रमोशन तो हो गया थारा, पर थारे लेवल की कुर्सी इस पूरे ऑफिस में कोनी। तो अपना यो प्रमोशन लेटर लो और घर जाओ। मतलब मधु, के बोलण लाग रही तू? प्रमोशन भी हो गया और घर नै जावां? या बात समझ में कोनी आई बेबे। बेबे, आज याद आ गई बेबे। घर का ऑफिस लगा रख्या यो? यो मेरा ऑफिस है और मेरे ऑफिस में थारे जिसे की कोई जगह कोनी। सो गेट आउट, उठाओ इसे और निकल जाओ यहाँ से। आउट। मतलब, सोच्या भी कोन था। वो होया के है यो, ना कुछ समझ में आंदा। के समझ में आओगा यार, प्रमोशन का लेटर कोनी हो। तो एक बात बता, इतनी मेहनत करी है हमने, कड़े कसर छोड़ दी थी, और आज दूध में तो माखी की ढाल काढ के फेंक दिए। तो भाभी अपने घर की कंपनी थोड़ी ना है। ना, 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 बात या कोनी, बात या है, मधु आड़ै आई किस तरह? वो कोन सोची? मैं बताऊं किस तरह आई? हाँ, बता। मैं वही हूँ जिसके साथ मधु का रिश्ता पक्का हो रहा है। मधु और मैं दोनों साथ में कॉलेज में पढ़ा करते। और के कह थी, प्राइवेट तो प्राइवेट हो है, आज दूध में माखी की ढाल काढ़ के फेंक दिए। ये थारे लखणां ने पकवाए हो, जिस तरह मधु के रिश्ते की बात आंदे ही थमने या रिश्ते तै बाहर काढ़ के फेंक दी। थमने कोई अहमियत ही ना समझी, पैसा ही सब कुछ था। तो सर, माना हम पैसा सब कुछ नहीं है, पर गाड़ी की डिमांड थी तो उड़ै हम किस तरह पूरी करते? कितनी इनकम लेवां हां, उसमें तो घर के खर्चे भी होवे हैं और अरे बीमारी में भी लागे हैं। एक बात और, जो चीज तू कह रही है ना, ये चीज आज इसका बाप के गेल्या भी लागू हुई थी। थम पीछे हट गए, वो थोड़ी ना हट्या था। वो तो फिर भी तैयार था ना अपनी छोरी का ब्याह करना है, जिस ढाल उसने कही थी। लेकिन इसने मेरे ती बताई, मन्ने कुछ नहीं मांग्या। ठीक? सर, वो हमारा फैमिली मैटर था, पर ऑफिस में हमने किस चीज़ की कमी छोड़ दी? यो हमारा हाथ में क्यों धर दिया आपने? हमने तो दिन रात एक करी है, 1% भी कदे किसी काम में कमी कोनी आण दी, और आपने यो सिला दिया। अच्छा, एहसान कर दिया कोई? तनख्वाह कोन ली उस चीज की? जिस ऑफिस में काम कर कर तनख्वाह लेके तू उसने एहसान माने है, उस बाप का के जिसने पाल पोस के बड़ा कर दिया और कदे 1 रुपया कोन लिया, उसका एहसान की कोई वैल्यू है? उसने छोड़ के बीच राह में अपने अपने काम धंधे लाग गए, वो किस जागा? सोची किमे? ऊपर मुंह करके बात करी बे, नजर मिला के बात करें हैं ये। गुस्सा हो मन्ने थारे बरग्यां ने देख के, अक थारे बरगे इंसान भी इस धरती पे पैदा हो रहे हैं, जिन्हें बाप भाण कुछ नहीं दिखदी, सिर्फ दिखा है तो पैसा। सही कहो सर, गलती तो बहुत कर राखी है हमने। मधु, बे। लिकड़ जाओ उरे तै, चले जाओ। ना मधु, काम है यो, प्रोफेशनल लाइफ कदे भी पर्सनल नहीं होती। इनका काम छीन के इनका पेट पर लात कोनी मारी जा। यो इन तो प्रमोशन ही दिया है, हजम कर लेंगे के? यो प्रमोशन भी थमने मेरी वजह तै मिला है। बहुत भूख थी ना थारे भीतर पैसे की, इब खूब पैसा कमाइयो। अर तड़पोगे थम हर पल, 1 सेकंड, 1 मिनट, 1 घंटा, 1 दिन, पर मेरे मुंह तै एक शब्द नहीं सुन पाओगे। और वो के भाई। बेबे। तू कर लेगा भाई काम? हो जाएगा? वो समझ में कोनी आती यार, इसने के करे यार, अच्छा भी करगी। अच्छा है यो, मेरे तो होवा कोनी आड़े। क्यूकर नजर मिलावांगे इनते, क्यूकर रोज काम करांगे? मने मजबूर ना करियो। सुनो। भाई। देखो के हो, खूब देखो तमाशा। आज एक मजबूर बाप की बेटी एक जोड़ी कपड़े में जाण लाग रही है, सिर्फ थारी वजह तै। तम वो भाई हो जो अपनी बाहण का कोई कित्ते भी, किसे जगह भी साथ ना दे सकते। और याद राखियो, या एक जोड़ी कपड़े इस घर तै ना लेके जांदी या, अगले के ल्यावड़े हैं। इब जितनी चाहो रकम कमाइयो, जितने ऊंचे महल बनाइयो, दोबारा म्हारी छोरी आड़े थारा मांगण ना आवे। मैं तो न्यू कहूँ, इसे भाई होण तै बिना भाइयां की बेटी हो ना तो अच्छा। मैं भी जाम के राजी होई, मेरे एक बेटी और हो जांदी तो मन्ने गर्व था। इतनी खुशी जब तुम पैदा होए ना, जब ना थी। आज एक बेटी ने विदा कर देण खुशी है मन्ने। 1 मिनट रुकियो जी। बाबू। हाँ बेटा। चौधरण, चिंता ना करो, मधु ही मेरी बेटी हुई। बाबू, आज के बाद तू सर झुका के नहीं चलेगा। जिनके सर झुकने थे, उनके झुक लिए। या पगड़ी तेरे सर का ताज थी, है और हमेशा रहेगी। रोवै ना बाबू। मेरी लाडो, अगर मेरे इन दो आंख में से दो छोरी और होंदी ना, तो मैं दुनिया का सबसे भागवान आदमी था। आज ना, मन्ने गर्व है कि मेरे बेटी, जो मेरे बेटे नहीं कर सके, वो मेरी बेटी ने कर दिया, वो मेरी लाडो ने कर दिया। अर बेटी, जिस तरह आज तन्ने सिर पे पगड़ी धरी है ना, तेरा बाप इब गरूर तै छाती चौड़ी करके गाम में चल सके है। और गाम में एक मिसाल बनेगी कि राजेश की छोरी आपके बाप की पगड़ी बचाने खातर कितना बड़ा कदम उठाया है। और ये नालायक, हमेशा नीची नाड़ रहेगी इनकी, ईब से और जिंदगी भर ऊपर ठा के नहीं देख सकते। बस बेटा, ये मेरा अनमोल रतन है। बस आगे थारी जिम्मेवारी है, संभाल के राखिए बेटा मन्ने। कदे फूल की चोट कोनी आण दी मेरी बेटी की। चौधरी, चिंता ही ना करो आप ही। ठीक, आ जा बेटे। कम तै कम गाड़ी कै तो हाथ लगा के विदा कर दो उसने। हाँ, चल। बस, बस लाडो, कोई बात कोनी। तेरे बाप की चिंता ना करे, तेरे बाप के चेहरे पर हमेशा ना हंसी रहेगी बेटी। ध्यान रखियो बाबू अपना। हाँ। माँ, तू भी। चिंता ना कर, हम खुश रहेंगे बेटा। जा बेटी, इस तरह तेरे बाबू की इज्जत राखी, इस तरह अगले घर की भी इज्जत राखी। बैठो चौधरी। ठीक सै चौधरी। माँ, माँ। बता, के कहना चाहवे? बोल, बोल, बोल। यो हक तो ना छे ना म्हारे पे। कौन सा हक रै? माँ। कौन सा हक? भाइयां के धोरै यो तो हक सै एक, बाहण ती विदा करती हाण गाड़ी के धक्का लगावे। छोड़ दे माँ एक बारी। बाबू। माँ, होगी गलती। बाबू। मर गया। मन्ने इस मनहूस मुंह तै बाप ना कहवे। बाबू। अरे बात सुणे, अगर थामी कहे के लायक होंदे ने, तो आज इस गाड़ी के थामी धक्का दे के विदा करो। हे बापू, मैं माँ कहोगे उस तरह कर लूंगा माँ। मत कह अपने मुंह तै माँ। माँ। मत कह मन्ने माँ, मन्ने मेरी बेटी विदा कर लेण दे। बाबू। बाबू। किस मुंह तै? किस मुंह तै? क्यों कहवे तू मन्ने बाबू? बाबू तो मैं उसका था रै, जो आज मन्ने मेरे घर तै, मेरे कालजे की कोर उस गाड़ी में बैठा दी, जिसके दो मनहूस भाई जिंदा होके भी मरे होड़े। और आज थारे गेले गेले बाहण भाई का रिश्ता भी मर गया। सही कहा बाबू, बिल्कुल सही कहा। इसे भाई होण तै बढ़िया तो धरती पर जन्म लेणे बंद हो जाए तो बढ़िया रहे। पैदा होते माँ घेटी दाब के मार दे। म्हारे बरगे भाई ना हो पर किसे बाहण के। अरे चंद कागज के टुकड़े खातर एक पवित्र रिश्ता, हीरा पैदा हो जा पर भाई पैदा कोनी हो। सासरा में राम बरसेगा ना, तो बाहण न्यू हाथ जोड़ेगी कि मेरे पीहर में बरसिए, मेरे भाई का फसल होगी, मन्ने मंगावेगा। पर तमने उस छोरी की सारी उम्मीद खत्म कर दी, एक एक उम्मीद। अर बेटा, एक बाप का दिल दुखाया, एक माँ की आत्मा तड़पाई, अर एक बाहण का दिल अर तो रोंदा रोंदा गया है। न्यू ना सोचियो कि तम सुख पाओगे। कल न थारे भी औलाद होगी। औलाद होगी। मैं तो न्यू कहूँ, थारे एक एक नहीं, दो दो छोरे हों। अर जिस तरह आज हमने म्हारी बेटी की डोली धक्का लाया ना, इस तरह थारे छोरे खड़े खड़े देखें। अर तम माँ, माँ। बस, रो ना स्याणी, रो ना, संभाल अपने आप ने। एक बार माफ कर दे माँ। अब माना, म्हारे जिसे मेरे बाप को नहीं होने। बेटा, अगर हम आज माफ कर देंगे ना, तो या दुनिया में रीत चल जाएगी और हम इस रीत ने चलाना कोनी चाहवां। बाबू, बाबू, एक मौका तो भगवान भी देते हैं। भाई। बाबू। अपनी गलती की यह सजा। अबे भाई।